सकत हो, यहाँ से ऊपर चढ़ना है हमला। तो यहाँ बाबा, कतना दिन हो गिस सेवा करत माता रानी के? एहर 18-19 साल हो गिस होही। तो मस्त घूमत हे एमन। देखो संगवारी हो, हे लइका वाला झूला और प्राइस है 30। की बातें छुरी चलाए, अरे करेजा ला मारे बाण। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत है आज के नवा ब्लॉग में। और जैसे कि आप मन दशहरा के ब्लॉग ला बहुत सारा प्यार दो, ओकर लिए आप मन ला दिल से धन्यवाद। तो वैसे ही आज नवरात्रि के पर्व बहुत धूमधाम से मेला होथे हमर कोरबा जिला के एक गांव, जहां नोनबिरा, तो वहां से करीबन 1 किलोमीटर दूरी में एक पहाड़ स्थित है। तो वहां आज हमन जात हन और आप मन ला मेला के ब्लॉग फिर दिखात हूँ। और वहाँ बहुत अच्छा अच्छा कंपटीशन होथे, मतलब नाटक और कर्मा नृत्य वगैरह। तो आप मन ला सब ला दिखात हूँ। और चलो अभी घर में हूँ तो अभी निकलथन घर से, तो आप मन चलो बने रहो और चलो एंजॉय करो। संगवारी हो, कतना आत जात हे, आप मन देख सकत हो, भीड़ भड़क्का तो देखो यार एकदम। और पार्किंग इतना सारा है कि ना पूछो ही मत। तो चलो आप मन ला आगे लेके चलत हूँ और माहौल दिखात हूँ। तो चलो संगवारी हो, यहाँ से स्टार्ट होथे, आप मन पीछे देख सकत हो यहाँ के मेला। तो चलो आप मन ला आगे लेके चलत हूँ और देख सकत हो यहाँ से स्टार्ट होथे डंगनई मेला। रोड के व्यू देखो यार, कोरबा रोड के देखो, रास्ता में लगथे यहाँ के मेला। और हम प्रवेश करथन यहाँ से, देख सकत हो आगे, देखो डंगनेश्वरी प्रवेश द्वार। चलो आप मन ला आगे लेके चलत हूँ और दिखात हूँ कहाँ से। संगवारी हो, यहाँ से एक बार व्यू चेक करो यार, ऊपर, अभी ऊपर चढ़त जात हन हमन, पहाड़ के ऊपर चढ़ना है हमला। और यहाँ से क्राउड देखो आप मन, कतना है पीछे देख सकत हो। और चलो आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ एक बार। तो चलो आप मन ला आगे लेके चलत हूँ और दिखात हूँ माहौल। संगवारी हो, ये है माँ डंगनेश्वरी के दरबार, पहाड़ ऊपर चढ़े के रास्ता। तो चलो और माहौल देखो कतना सारा है। तो चलो अभी अंदर लेके चलत हूँ आप मन ला पहाड़ के ऊपर। और यहाँ से एक बार व्यू देखो, व्यू। अभी मैं मंच पर चढ़ गए हूँ और यहाँ से कभी भी गाड़ी वाड़ी चोरी हो जाथे तो यहाँ से आप मन कर सकत हो। और यहाँ से माहौल देखो आप मन यार, आनंद उठाएं। बोलो डंगनेश्वरी मैया कितना ज्यादा है, आप मन ला पहाड़ से भी माहौल देखो। तो दोस्तों, आप मन पीछे देख सकत हो, अभी पहाड़ के मेन द्वार म हन, तो अभी हम मन ऊपर जाए के कोशिश करबो और माहौल दिखाबो ऊपर से, एक बार व्यू चेक करात हो, तो आप मन बने रहो और देखत रहो। चलो, देख सकत हो यहाँ से ऊपर चढ़ना है हमला। चलो, और माहौल देखो यार, एक के देखो संगवारी हो, चढ़ने वाला कतना है ओला तो देखो। चलो, हम भी चढ़थन, ट्राई करथन चढ़ के। थोड़ा दूर चढ़ने के बाद एक संगवारी हो मिल जाथे दुर्गा देवी मंदिर, देख सकत हो। यहाँ दुर्गा देवी मंदिर है, ओकर बाद ऊपर चढ़थे यहाँ पे माथ नवा के। देखो संगवारी हो, अभी हम देख सकत हो कि ऊपर चढ़त हन पहाड़ के ऊपर, और बहुत सारा भीड़ यार, चढ़ने वाला मन के धक्का मुक्की होथे। और यहाँ समिति वाला मन कहा पहरेदारी करत हे, मतलब कि कुछ प्रॉब्लम ना हो करके। तो चलो आप मन ला दिखात हूँ, मन के पहरेदारी बैठे हैं, सब रेस्ट करत हैं। देखो समिति वाला तुमन देखो। कहाँ के आथे बाबू? हाँ? कहाँ के आता? नवापारा के। कहाँ दिखे है? यूट्यूब। यूट्यूब नहीं है यार, चैनल। मेघेश्वर राठिया। पहुंच चुके हैं खाई वाला रास्ता में यार, जतना आधा दूर तक सीढ़ी रहिस हे, ओकर बाद आप मन ला दिखात हूँ कैसे रास्ता है, तेला आप मन देखो। और एकदम यहाँ से गिर जाए ले ना, बहुत डर है, बहुत खतरा है। तो आप मन ला दिखात हूँ एक बार, देखो रास्ता ला एक बार कैसे है तेला। और एमा हमला चढ़ना है ऊपर, देख सकत हो। रास्ता देखो यार, एकदम कैसे है, कौन कूदत चढ़त है, कौन उतरत चढ़त है। देखो, कोई उतरत है और बहुत कोई चढ़ने वाला भी है। देखो, अभी बीच में पहुंच चुके हैं हमन। और चलो आगे चलथन। तो दोस्तों, अभी फाइनली हम मन ऊपर चढ़ चुके हन और पसीना इतना फूटत हे नहीं कि देख सकत हो यार। और हमर साथ में एक जो हमरो यूट्यूबर भाई मिल चुके हैं, तो आप मन ला ओकर से मिलाना चाहत हूँ और मिलाए के बाद आप मन ला यहाँ के मंदिर के व्यू दिखाहूँ। तो आप मन देखत रहो और भाई से मिलो आप मन, देख सकत हो। जय जोहार संगवारी हो। और एकर चैनल के नाम है, का नाम है? सीजी डांस बॉयज कुर्रू। हाँ, सीजी डांस बॉयज कुर्रू। तो आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो जरूर आप मन सब्सक्राइब करो। और माहौल देखो एक बार, आप देख सकत हो संगवारी हो, कतना भीड़ यार, अतना भीड़। और ऊपर चढ़ चुके हैं तो ऊपर भी अतना भीड़। और अभी मंदिर तो बचे हुए देख सकत हो, और वहाँ से आत हैं, जात हैं। और देख सकत हो ए कति के माहौल ला। अभी नीचे उतरे खातिर ना बहुत दिक्कत होही जैसे लगत हे। हम मन दिखाए लेके चलत हन और मंदिर के एक बार आप मन ला व्यू दिखावत, तो आप मन जरूर बने रहो, देखत रहो। चलो, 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 एंजॉय करो यार। ए कति नरियल बिकत हे, देखो, कतेक रुपया के हे गा? 20 रुपये। 20 रुपये के नरियल, देखो। लाइव नहीं चलेगा, यूट्यूब, यूट्यूब। संगवारी हो, अभी हम मन पहुंच चुके हन मंदिर कना, देख सकत हो। और ए कति जलाए हे दीप, मतलब कि जोत जलाए हे। चलो, आप मन ला एक बार यहाँ के व्यू दिखात हूँ, देख सकत हो यहाँ के व्यू। तो संगवारी हो, अभी जैसे कि आप मन जानत हो कि अभी हम मन ऊपर चढ़ चुके हन और आप मन ला बहुत कुछ दिखाए, यहाँ के दीप वीप जलाए हैं तेला। और यहाँ 9 दिन तक यहाँ देवी माँ के रखवाली करथे समझा। तो आप मन ला मैं दिखात हूँ यहाँ के पंडा मन कैसे यहाँ रखवाली कर, आप मन ला दिखात हूँ मैं। और ओकर से गोठ बात डायरेक्ट हम मन करबो और जानबो कि यहाँ कैसे बीतिस ओमन के दिन, और दिन रात यहाँ मेहनत करके, एक करके, मतलब यहाँ रथे। तो चलो आप मन जानबो और आप मन ला दिखात हन। अभी चलो टीका लगात हन। देखो हमर प्रवेश भाई लगवा रहे टीका। तो यहाँ बाबा कतना दिन होगिस सेवा करत माता रानी के? एहर 18-19 साल हो गइस भैया, ये सब चीज होहे तेहा। हाँ, तो अभी कतना दिन तक चलथे यहाँ के, मतलब ये नवरात्रि हे? हाँ। एहर अब 9 दिन 9 रात चलत हे भैया अभी। हाँ, हाँ। हाँ। तो यहाँ तो रामायण उमायण चलत रहिस, मतलब। हाँ, हाँ। ये सब चीज पूर्वज के मन। हाँ। त पानी नहीं गिरे, त पानी गिरे, मतलब यहाँ कुछ गान बजान करे त। हाँ। हाँ। अउ आप मन के का नाम हे, बता दो। मोर नाम पंचम लाल। हाँ। पंचम लाल यादव। यादव। हाँ। तो आप मन ला कतना साल हो गिस यहाँ सेवा करत माता रानी के? यहाँ 18 साल हो गिस भैया। 18 साल हो गिस। हाँ। जब के मंदिर उंदिर बने हे ना, हाँ, हाँ। वही साल के। तो यहाँ के मंदिर के बारे में कुछ जानकारी दे दो हमर सब्सक्राइबर मन ला, मित्र मन ला। हाँ, जानकारी भैया, पहली मतलब यहाँ रहिन हे एक दू झी अउ। हाँ। तो हमन कुछ कार्य करिन त यहाँ, हाँ। यहाँ ला बराबर करिन। हाँ। त यहाँ जो काली माँ जो हे, हाँ। ओहर निकलिस मतलब मूर्ति। हाँ। त ओही घनी ले हा थोड़ा एकर कार्य शुरू होइस हे मतलब। हाँ, हाँ। हाँ। अब ओही घनी ले। हाँ। अब यहाँ तो पहली के मनोकामना वाला चलत रहिस भैया। हाँ, हाँ। हाँ। ये सब दादी वादी जो हे, ढिंढोरा टांगा जो हे, हाँ, हाँ। एमन तो पूर्वज के चलत हे दादी वाला मन। हाँ, हाँ। हाँ, देव स्थल हे। हाँ, हाँ। हाँ। तो बढ़िया हे, आज तो लास्ट रहिस हे ना? हाँ, आज लास्ट हे, 9 दिन हे, हाँ, लास्ट हे। तो अभी तो विसर्जन हो गिस बोलो। हाँ, विसर्जन हो गिस भैया, हाँ। हाँ। तो ठीक हे, हाँ। बढ़िया, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। हाँ। तो यहाँ पास का व्यू देख रहे हो यार, कितना क्राउड है। और मंदिर के व्यू देखो संगवारी हो, कितना बढ़िया है। और चलो आप मन ला अंदर लेके चलत हूँ और दिखात हूँ अंदर के व्यू। यहाँ कौन से देवी माँ हे, सब चीज आप मन ला बतात हूँ। तो चलो आप मन देखत रहो और बने रहो। मंगलास्तो जीवन लाल रीतिका पीड़िया से माता रानी जी के चरण कमल में 10 रुपये अर्पण। कमल सिंह गोतली से। देखो यहाँ के व्यू। कमल सिंह पटेल गोतली से माता रानी जी के चरण कमल 20 दिए हैं। माता रानी डंगनेश्वरी मैया अंदर के व्यू देखत हो कैसे हे? चलो आप मन ला दिखात हूँ, देखत रहो आप मन, बने रहो। ये है डंगनेश्वरी माँ, देखो। मैया इन श्रद्धा दोस्ती हो, अभी मोला करतला के मोर सब्सक्राइबर दीदी मन मिल गए हे, ओमन ला आप मन से मिलाना चाहत हूँ। और चलो आप मन मिलिए ओमन से। देखो ये मन करतला के हे, तो मस्त घूमत हे मन। चलो ठीक है, देखो जरूर वीडियो ला, ठीक है, ब्लॉग ला। अउ कुछ दो शब्द। भैया के चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो। यहाँ पे प्रसाद वितरण होत हे और अभी के माहौल देखा रे, अतना है ना, नीचे से ज्यादा ऊपर में है, देखा तो नहीं कभी अगर ठीक कहा थो ना, नीचे से ज्यादा ऊपर में भीड़ है। हाँ। देखो सब लाइन में लगे हैं। हाँ। बहुत भीड़ भड़क्का बहुत लगे हे। जल्दी जल्दी थोड़ा। अनिल सतनामी सेंद्री पाली से। तो दोस्ती हो, अभी हम मन मंदिर से निकल के जात हन बाहर और आप मन ला मेला घुमात हन यार। आप मन ला जरूर यहाँ के नाटक वाटक दुनियादारी चलत हे, सब ला आप मन ला देखात हूँ। और भीड़ में चुट्टा गए हूँ, देखत हूँ, देखो देख। चलो, तो आप मन बने रहो और देखत। देखो संगवारी हो, अभी नीचे उतर गए हन और ऊपर कतना कोई चढ़त हे, देखो। माहौल देखो, माहौल, माहौल, माहौल। जो है आशीर्वाद बरसाता रहे। बोलो डंगेश्वरी मैया की जय। तो दोस्ती हो, अभी हम मन पहुंच चुके हैं नाटक के पास और आप मन ला यहाँ के व्यू दिखात हो और नाटक दिखात हो, आप मन देखत रहो। पहली बार यार नाटक में अतना सारा भीड़ देखे बर मिलत हे और पहली बार मैं देखत हूँ अतना सारा भीड़। देखो कहाँ ले लगे हुए हैं पूरा लोगन मन और देख सकत हो। तो दोस्ती हो, अभी हम मन पहुंच चुके हैं मीना बाजार में और यहाँ के भीड़ भड़क्का देखो, यहाँ से देखो, यहाँ से रौनक। देखो संगवारी हो, ये लइका वाला झूला और प्राइस है 30। बाप रे, अतना सारा रेट। और यहाँ पे देखो, ये कहा भाई मन मिल गए हैं, दोस्त यार मन देख सकत हो, बेहरा मार के बहुत दूर से चल के आए हमर डंगनई मेला देखे बर। हो मिलत हे बच्चा मन बर खिलौना बढ़िया बढ़िया देखो। और यहाँ पे मिलत हे पर्स, बैग वैग देख सकत हो, बेल्ट, पर्स, बैग। वो यहाँ पे ट्रैक्टर मिल रहा है, ट्रैक्टर, ट्रैक्टर देखो। कतना के भैया? 220 के भैया, 220। 220? 220 के ट्रैक्टर देखो। 150, 150, 150 के रेट। अउ आँखी मा तैं छुरी चलाए, अउ करेजा ला मारे बाण। ये टूरी वो, तोर चेहरा पर लेवत हे परान। ये गोरी वो, तोर चेहरा पर लेवत हे परान। रानी वो, तोर चेहरा पर लेवत हे परान। तो दोस्ती हो, अभी हम मन जात हन घर और अकेला हूँ यार, देख सकत हो आप मन, और अकेला आए रहे और अकेला ही जात हूँ। तो काबर कि साथ में कोई नहीं है मोर, मोर भाई मन दूसर गाड़ी में हे, तेकर चलते मैं अकेला आए हूँ। और आज के ब्लॉग अतना ही रहिस हे, आप मन ला कैसे लगिस आप मन जरूर नीचे कमेंट में बताहू, और अच्छा लगिस त प्लीज आप मन लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करे ला झन भुलाहू। और चलो मिलथन कोई अगले ब्लॉग में, तब तक बर जय हिंद, जय भारत।